बुआ मन बर लाए हवे ये साड़ी। हैं? ये देखो, जय जोहार करो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ मालती निषाद, अउ आप सबके स्वागत है हमर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। अउ ये हरे, ते कोन हरस नोनी? नोनी हरस क्या? अउ रानी बेटी नोस या? अई नोनी बेटी हरे। त संगवारी, अभी है बिहनिया के बेरा, अउ हमन माजत हवन बर्तन। बर्तन माजत हन त गुनगुन नोनी हाथ धोए बर लागत हे। अउ अतका कन बर्तन ला धो डरिस, देखा बेटू, एला दिखा ना का, अतका कन बर्तन ला धो डरिस। मैं बर्तन माजे नहीं सकत हूँ संगवारी हो, एकर बर्तन धोए के मारे। वाह रे। पटक मत। ओ बेटी, ये धो रानी, अच्छा धोथे वो मोर बेटी हा वो। चल गाना गा दे बेटी, दूसरा वाला। हाँ, चंदा मामा दूर के, पुए पकाए बूर के, आप खाओ थाली में, मुन्ने को दे प्याली में। हाँ, अब गा दे बेटी, चल गाना गा, गाना गा दे। हाँ, हैं? नहीं फरे, यादे में फरे। गंगामली टोर के लाबे, ठीक है? ए हमर मन बर गंगामली लाथे संगवारी हो, एकदम अच्छा है। अउ देखो कैसे बर्तन ला संजो संजो के रखत तेला। चल बेटी, धो दे रानी बर्तन ला रे। ये बेटियां तो बाबुल की रानियां हैं, मीठी मीठी प्यारी प्यारी ये कहानियां हैं। ये बेटियां तो बाबुल की रानियां हैं, मीठी मीठी प्यारी प्यारी ये कहानियां हैं। इनका राम है रखवाला, इनका बचपन भोला भाला, सीधी सादी सी इनकी जवानियां हैं। ये बेटियां तो बाबुल की रानियां हैं, मीठी मीठी प्यारी प्यारी सी कहानियां हैं। तहूँ गा दे बेटी, ले गा दे बेटी गुनगुन। ए दे रानी बेटी वो पूरा धो डरिस एक ब एक हे एक चरिहा। रानी बेटी बर्तन धो डरिस या। गिर गया। हो, अभी होगे गुनगुन नोनी ला सुताए के बेरा। अउ जब भी गुनगुन नोनी हा सुतथे ना, जब भी नहाथे, खाथे अउ सीधा सुते के पारी होथे। देखा संगवारी मन ला जय जोहार कर। ए दे, दे, दे। अउ आज नवा कपड़ा पहिनिस ना गुनगुन? काबर नवा कपड़ा पहिनिस बेटी? बता दे संगवारी मन ला, काबर नवा कपड़ा पहिने हस? ऐ? काबर नवा कपड़ा पहिने हस? मन लागिस ना वो? चलो गाना गा दे बेटी। चल तोला सुताहूँ, गाना गा के देखबे कैसे सुताथों मैं हर रोज। ए ह ना मोर कोरा म आथे, मतलब गाना सुनथे। अउ गुनगुन बेटी हा सुघर सुत जाही ना, सुत जाही वो, सुत जाही ना, रानी हा सुत जाही ना, सुत जाही वो, सुत जाही ना, गुनगुन सुत जाही ना। सुत के सुघर सपना देखी मोर गुनगुन बेटी हा, सुत के सुघर सपना देखी मोर गुनगुन बेटी हा। सुतत हे, जागत हे, सुत जाही वो, सुत जाही ना, रानी हा सुत जाही ना। सुत जाही वो। चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, सबसे प्यारा कौन है? पापा, मेरे पापा, पापा, मेरे पापा। चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, सबसे प्यारा कौन है? पापा, मेरे पापा, पापा, मेरे पापा, मेरी गुड़िया रानी बने, महलों का राजा मिले, देखे खुशियों के मेले। दर्द कभी ना झेले। ओ, देखे खुशियों के मेले, दर्द कभी ना झेले, लेके गोद में सुलाऊं, गाऊं रात भर सुनाऊं मैं लोरी लोरी। हाँ, मैं लोरी लोरी। संगवारी हो, कतनो प्रोग्राम रहय, कतनो गला खराब रहय, लेकिन गुनगुन नोनी बर मोर गला ला सेव करे ला लगथे, काबर कि रोज गाना गाथों त टप ले सुतथे, है ना। देखो, पूरा सुत गे। अब लगभग 2 घंटा, 2-2.5 घंटा सुते के बाद उठही हे, है ना। तो संगवारी हो, अभी हे दोपहर के 3 बजे, अभी बजे हे दोपहर के 3, अउ अभी ना हमर गुनगुन नोनी सुत के उठ गे हावय। अउ अभी मोर संगवारी आए रहिस हावय मोनिका, जेकर सन में अब्बड़ देर ले बइठे रहे हंव। ओकर बाद अभी मैं ह सिलत हावंव कपड़ा, वो कपड़ा ला, जेन कपड़ा ला मैं ह शॉर्ट्स में डाले रहे हंव, है ना, कि बदली, मतलब मैं ह मीशो से जो कपड़ा मंगाए रहे हंव, वो कपड़ा मोला अच्छा नहीं लगिस, त फिर ओला वापस करा के दूसरा वाला कपड़ा लाए हवंव। तो आओ संगवारी हो, मैं ओला सिलत हंव, आप मन ला दिखात हंव ना। चलो, उतर तो गुनगुन, उतर बेटी। ए देखो संगवारी हो, मस्त अभी ना एहा सिलत हावों, अस्तर भी हावे एमा, बहुत सुंदर हे। एकर जो अस्तर हे वो एकदम पूरा साइज के दे रिहिस हावे, है ना। एकर जो अंदर में जो कपड़ा लगे हे वो हा नेट वाला टाइप हरे, हा जिमी चू टाइप हरे, अउ सिले में बहुत ज्यादा दिक्कत जावत हे, काबर कि ना बहुत ज्यादा खिसलत हावे, तो बहुत संभल के सिले बर लगत संगवारी हो, है ना। बहुत ज्यादा संभल संभल के सिलत हावों, ढील लगा के एकदम, काबर कि ना एकर जो कपड़ा हे वो जिमी चू टाइप हवे, देख सकत हो। ए दे, मस्त। तो पूरा बने के बाद आप मन ला दिखाहूँ संगवारी हो। इतना ज्यादा घाम हेवे, अउ ये घाम में लइका मन इसने खेलत रहिसे। यहाँ देखो पूरा बगरा हे, यहाँ खा पी के ददा मोर पेन ला धर लिस वो। देख, हमर घर बुआ मन बर लाए हवे ये साड़ी, हैं? ये देखो, बुआ मन बर माँ अउ पापा ह गे रिहिस हवय पाटन, जिहाँ ले लाए हवय एक एक सूट के। चार झन बुआ हे त चारों झन बर के ठन लाए हव, पाँच ठन लाए हव? वहाँ ले तो हे। अरे, छह ठन हो गया। अच्छा, हाँ, छह झन हे हमर बुआ, मतलब चार झन बुआ अउ दू झन हा हे के बबा भांची, मतलब छह झन बुआ हे तो छह ठन एदे सेम सेम ले हवय। माँ घोंडे। टाप लगे हे का? आई, ए दे वो चक गे मशीन में ददा, एतिया। उतर क्या? कैसे हे संगवारी हो साड़ी ह, तेला बताओ कमेंट करके। माँ तो फुल शॉपिंग करके आए हवे आज। ए दे। चल इधर रख। तो हमर घर पूजा होने वाला है संगवारी हो, है ना, घर पूजा नहीं हो है, ओकर कारण ये साड़ी ला ले हे। आप मन पूछू दीदी काबर ले हे कहिके, त घर पूजा होने वाला है, जेकर सेती हमर घर ये साड़ी ला ले हवे। देख, अरे हो, अभी होगे संझा के बेरा, अउ संझा के बेरा होगे तभी हाँ, तो अभी हमर बाड़ी, अब हमर बाड़ी आथन ना, तो चलो आप मन ला बाड़ी में का का बोहन तेला देखाथन। ए मन देखो, हमर बाड़ी में जुआ हेरे वाला स्पॉट बन गे संगवारी हो, ए दे जुआ हेरे वाला एहे बन गे, का कथे, जगह। अउ मेंह लाहव हंसिया, ताकि इहाँ के भाजी ला लूल सकन। ए बेटी, काला देखो यहाँ, ए दादा, बुबू बना डरिस रे बइरी। हाय मोर रानी बेटी। हाँ संगवारी हो, हमर घर जब कच्ची घर रहे ना, तब दिन भर एमन हमर घर के कोरा ल नी छोड़े। अब हमर घर ये दे बारी में कच्ची घर बन गे, त इहाँ आ गे हे, देख सकत हो ये दे, मतलब कच्ची घर होना जरूरी है आज के दिन में, गर्मी के दिन में, है नी। बहुत अच्छा लगथे संगवारी हो, हमर जो ये घर है ना, मतलब ये बाड़ी वाला, यहाँ एकदम मस्त ठंडा ठंडा लगथे। त शाम होथे ना, त इचे आए के मन लगथे। वैसे मैं तो ज्यादा नहीं रहा, लेकिन जे दिन भी रथों ना, ओ दिन मैं ह नींदे बर जरूर आथों। तो अभी मैं ह एदे कल्ला पूरा नींदहूँ, देखबे, पूरा साफ करहूँ। अब बोला। हंसिया लेगे नहीं, नहीं खाना है। बेटी, ते काय करत हस या? भाजी है? हाँ, ए संगवारी हो, नल के पानी देख सकत हो, अभी चले के बेरा हो गे। अउ मस्त हमर बाड़ी हरा भरा है, देख सकत हो एदे। ए दे कल्ला में ह नींदहूँ संगवारी हो। एती लो दिन नींदे रहे हों, अउ ये ह ना नई कोड़ात रहिस हावे, नई खनात रहिस हावे, तेकर बर मैं हंसिया जुगाड़ के लाहूँ, संग में एक में भाजी भी लूना है मोला। तो अभी मैं ह एला नींदत हों।